तो अक्कुन नाम एरा लगदत कड़सा नलतआ गे, कड़सा नेग नना गे ख़ेस पिसुरिन। ई ख़ेसन अक्कुन पेसोर देखिए, फिर इदी गही दिम कड़सा ख़ेस तेसोर, है मला। तो इसन एरा होले इसन तीन झन उक्कर रअनर, अक्कुन एरा और ओन्टस बाचस मुदा इसिन मल ओक्का चिओर, इसिन आठ ओर चिओर एरके होले। तो जैसे तीन झन ती, तीन झन, पाँच झन एन्ने मन्नर नम्है नेग नू, एरा होले अक्कुन इसिन मल पेसा चिओर ख़ेस, ओर के अक्कुन कूटी मना, तीन झन ख़द्दर चाहे जोंख़र पेसा लगनर। हाँ, एरा होले। अटवाची चरी इसिन अक्कुन होले, साइड मंजस केरस। तो एन्ने किसिम गही नेग मनी, तो तीन गो चाहे पाँच गो मन्ना चाही। तो तीन झनर अक्कुन पेसा लगनर, ओन्टस इन्ना अटवाची चिच्चर। इदी ख़ोख़ा और हूँ नेग मनो, है मला। इसन ख़ेस पेसा लगनर तो नीकिम एप कड़िया लगनर होतई, है मला। मड़वा नू अने टंगआ गे। तो एन्ने किसिम गही और एरा ख़क्खरो होले, मुन्धारे एरदत होले, और तो एरा होले एकासे पेसा लगनर, ओन तरा बाल मना लगी, है मला, ओन तरा ख़ेस गही नाड़ा, ओन तरा ख़ेस गही अतख़ा बाचिया, तो अदिन मइय्याँ ननालनर, बालद किय्या का लगी, नाड़द ख़ोख़ा तरा, तो एन्ने किसिम गही मनी, एन्ने तो ईरका रअदर होले नेग नन्ना। तो एन्ने किसिम गही इसन होले नना हेलरकर रअनर, पेसा हेलरकर रअनर, मुन्द झना कुक्कोर और एरोत और एन्देर एन्देर नेग मनी इया नलना गूटी हुरमिनुम नाम एरोत होले इया एकासे नलनर। इद एम्है लातेहार पहटा, लातेहार जिला गही चंदवा प्रखंड ता हिके, चंदवा प्रखंड ता हूँ बारी छाता सेमर पद्दा ता एन्ने नेग नन्नर होले, मना होंगे और एक आजुम नन्ना किसिम की नेग मनी होतई, मुदा ईद लातेहार पहटा तरता ई नेग एन्ने किसिम गही मनी, एन्ने मना गे हुरमी तरा मनी, मना होंगे तनी मनी फरक मनो, आ कत्थन एन बआ बेद्दा लगदन। मना गे तो एन्ने किसिम गही गोट्टे मनी, इसन एरा होले अक्कुन एरा लगदत कि टटखा गही अतख़ा, टटखा गही डहुड़ा ओन्दरकर रअनर, इदी अतख़न जुदा ननालनर, फिर इजु एंड़ झनर एप कड़िया लगनर, अच्छा, ओन्टस एप कड़िया लगदस होले, ओन्टस डहुड़ा ती अतख़न जुदम नना लगदस, और ओन्टस आ एप कड़िका नू सजआ हेलरकादस होले टटखा गही अतख़न। और फिर इदिन मड़वा गही चरियो कोड़ा हुरमी तरा इदिन भौंरी भौंरी किर्तओर होले। मझी नू भी ओनर, मड़वा गही मझी नू हूँ। तो एरा होले एप गुट्ठी एकासे कड़नर। है मला। आ घासी जे हिके, अद एन्देर घासी हिके होले। आ घासी गही नामे नीम तेंगा, अदिन मड़वा नू एन्देर घासी गही एप कड़िनर। एन मल तेंगा लगदन अदिन। तो अदिन नीम तेंगना ही चिहुट ननके। तो एरा होले एन्ने किसिम गही अजु ढोल सुर हूँ रअनर होले। तो ढोल हूँ असना मनी, तनिकुना बजनियर तनिकुना जैसे मनी मला कि कुँड़ुख़ ख़ोंड़हा नू एम्है तरा, लातेहार पहटा तरा कि हन्ने कलियानी नेग, कलियानी नेग ख़ोख़ा ओन्ना मोख़ना मनी, ओन्ना मोख़ना मंजका ख़ोख़ा फिर कड़सा हूँ नलतअनर, तो तनिक बजनियर कुन ओना मोख़ा चल केरका रअनर, कलियानी नेग मंजा केरकी रई, अदी ख़ोख़ा इसन फिर कड़सा तेस्सा गे नेग नियम नना लगनर होले। तो ओना गे तो बेड़ा चाही दिखिम। तब अबड़र तनिकुना मंडियम खेओना केरका रअनर, अदी ख़ोख़ा अबड़र फिर बरओर, तब फिर नालोर बेचोर होरमर ले फिर लगातार असना मनो मला, औंगे चल केरका रअनर अबड़र कुन मंडी ओना, अबड़न ती येचकनर। एरा जो डेब्बा तरा कलियानी गड़चका भी एथरआ लगी होले। इदी गही ओन्टा वीडियो जुदम कमचका रई, अदिन हूँ सजतारो एकासे नेग मनी होले इदे एम्है तरा। तो अक्कुन एरा लगदत नाम कड़सा नलताना गही जे तैयारी नना लगनर, सपड़ारआ लगनर, अदिन नाम एरा लगदत एन्देर एन्देर नन्नर से। तो और एरोत मुन्धारे एन्देर एन्देर मनी होले, नहीं मला। हाँ, ठीक, नोटा। एका चिको हरो, मल एरदर का? आद आद नगड़ा उइकन। आधा, आधा बजनिया बस होना ला, होना। तो एरा होले अक्कुन एरा ख़क्खरो एरा, डौड़ा नू एन्दरा एन्दरा ओथरी चिचका रअनर, असन ओन्टा पुनई पिटरी एट्टियर, असन उक्कियर होले, इसन नैगस उक्कियस अक्कु एरा होले इया नेग नियम एन्दरा एकासे एकासे मनी, अदिन एकासे तेसना मनी, एकासे कमना मनी, अदिन अक्कुन एरा गे ख़क्खरो नमा गे। तो इया एरके होले एका एकासे दिम डौड़ा नू मझी नू उइनर देखी, फिर इया किय्या तरा ओन्टा बिंडो हूँ चिचका रई। कड़सा गही किय्या बिंडो रई। फिर अदिन ख़ोख़न एकासे ओथरोर अदिन हूँ एरतारओ। मुदा होले इसन एरा कि अइय्या अक्कुन एन्दरा एन्दरा साजओर एकासे अदिन नेग ननोर। तो एरा ख़क्खरो अक्कुन नमा गे, इदिन अक्कुन लगातारिम एरते रओत, है मला। एरा अक्कुन बजनियर मंडी गुट्ठी ओना दिकिर चइल बरचर, तब अक्कुन अस्सा लगनर होले। तो ई कड़सा तेसना ओरे नन्ना राख हुआ ती फिर अस्सना गुट्ठी भी ओरे मनी काली। मुदा ओन मंडी ओना चल केरका रहचर औंगे। अक्कु एरा होले, अक्कु एरा गे एरा होले इसन नैगस अक्कुन तंग्है नेग गुट्ठी ओरे नन्ना लगदस। एरा पुना आड़ी नू ओथरका रई होले, बोड़े ओथरका रई, आम सजआ लगदस होले। आम सजओस दिके अदिन अक्कुन एकासे मेसबओस, फिर अइय्या ती पीसओस दरी, फिर एकासे आगे मुन्धारे नेग ननर अदिन एरा ख़क्खरो। से एम्है तरा कड़सन आ अक्कुन जे सजचस आ अम्मन फिर पीसओस दिके ओथरओस, फिर कड़सन मइय्याँ ती कड़सा नू आ अम्मन चिओस होले। मतलब आ बोड़े आबो अम्मन चिओस, फिर अदिन तेसनर होले। तो एरा ख़क्खरो होले, तो एरा एकासे इसन नेग मनी आद हूँ एरा ख़क्खरो। एरा अक्कुन ख़ेस्स पिसुर ख़ेस्सन ओन्द्रे चिचका रअनर, फिर इदिन एकासे नन्नर होले एरा। आगे मुन्धारे ओरे एन्देर एकासे नेग मनी, एरा अक्कुन हेआ लगदस होले, नैगस इदिन अक्कुन तंग्है नेग नन्ना ओरे ननोस, एकासे एकासे तेसनर अद हुरमी एरा ख़क्खरोत, तो एरा होले आस अक्कुन इदिन हेआ हेलरका रअदस होले। जोक डंडी पा मेंदरआ लगी होते, उन्दा दौ ती तो मल खुर्चरआ लगी, मुदा जोक जोक मेंदरआ लगी, ढोल गुट्ठी ती बग्गे खरखा लगी, सहने गुट्ठी ती बग्गे खरखा लगी, औंगे डंडी उन्दा दौ ती पता मल लग्गा लगी, मुदा डंडी पाड़ा लगनर होले बेंजा डंडी, अयंग बगर ओन कूटी ओक्कर दिके मड़वा नू। तो इजे रहले एप गुट्ठी कड़िया लगनर, इजे जोक जोक बनआ लगी तो अदिन अक्कुन एरा लगनर होले। एरा एकासे सज्जका रई अतखा गुट्ठी दे अक्कुन। इजे इजगो एरा होले उक्कर रअनर डंडी पाड़ा गे अयंग बगर मड़वा नू। तो एप गुट्ठी जो तैयार मंजा केरकी रई, जो अक्कुन अदिन मन्नुम हूँ रई, अक्कुन जो अदिन मड़वा ही भौंरी भौंरी हेओर होले। इजगु मुडर हूँ तंग्है नैगर इज्जु तम्है नलख नना लगनर, नैगर संगे नलख नना लगनर, सासी संगे चिआलस एरा होले ओन्टा। एवंदा खंडना मनी, एवंदा एन्देर नन्ना मनी, तो अतले तो मलम मनो, या एंड़ झरा कम पर नू मन्नम चाही। तो एरोत होले और एकासे एकासे एन्देर नन्नर होले, कड़सा खंडना, कड़सा कमना नू, कड़सा गथना नू, होले जो एवंदा दिघा की चाड़ मनो उन्दा दिघा उइयोर फिर किय्या नाड़न फिर किय्या ती खंडोर चिओर होले। एरा जो ही अलग दस उन्दा गूटी उइयोर फिर अदिन खंडोर चिओर। अदी ख़ोख़ा खंडोर देखी फिर आज हन्ने भंडा नू चुका नू कड़सा नलताना चुका नू सजओर। देखी फिर एकासे गथनर अदिन एरा गे ख़क्खरो। जैसे एम्है तनी कुना और हूँ इयत कत्था तेंगम, जैसे एरा लगदर होले मझी नू सीधा गही खूँटा एम्है तरा गड़नर होले। एम्है तरा पाँच गो खूँटा गड़री, पाँच गो नू चार गो सखुआ गही, सरना गही खूँटा गड़री और मझी नू सीधा गही खूँटा गड़री। तो अदिन ईरकर होते निम्है तरा चाहे काम नन्ना नन्ना पहटा तरा जुदम मनी, अई मला। तो अदिन एन तनिक तेंगकन होले का एम्है तरा मझी नू सीधा गही खूँटा गड़नर होले, मड़वा गड़ओ बिकी। एरा होले नैगस तंग्है नेग ननालस एकासे अदिन तेसनर अदिन एकासे जे फिर बछरओ कालो अदिन फिर खंडर देखी हटओर चिओ। एरा होले एवंदा बग्गे एन्देर नना लगदस अदिन एरा। भौंरी भौंरी कित्ता कित्ता देखी अदिन नाड़न मइय्याँ नना लगदस। दव एत्ती आद तेसरओ कालो। एरा होले अक्कुन खंडा का लगनर, एरा खंडा हूँ लगनर होले। एवंदा बछरा केरा अदिन खंडी चिचर एरा। अब एवंदा खंडी चिचर। और एरा अदिन फिर अक्कुन एकासे सरियोर होले। एरा होले नैगस अक्कुन फिर अदिन सरिया लगदस। फिर मना ओंगी खंडना मनो केंद्रा। अच्छा, हाँ, एरा होले फिर खंडना मना लगी, फिर खंडा लगनर अदिन। कि अदिन ये ती हटकोर चिओर बराबरी को कह दव मंजा केरा। ईद अब होले इदी ख़ोख़ा और एकासे गथनर गुट्ठी अदिन एरा, बेरा अदिन सरिया का लगदस। और एन्देर एन्देर नन्नर इदिन। तो एन्ने किसिम गही कड़सा तेसना मनी। तो अक्कुन और मुन्धा अक्कुन ढेरे बछरकी रई एरा गे, मुंजा गूटी एरोत के अदिन एकासे एकासे नन्नर। राजगु आस खंडका बोती अक्कुन आस हूँ एन कमओस होले, एन्दरा कमदस एरा होले। तो एरा एकासे सजनर होले अदिन एरा। एन्ने किसिम नंजस के अक्कुन सजी चिच्चस। एथरआ हूँ मल लगी। ख़ेस्स ती बैल, ख़ेस्स ही बैल ती आद डबरा केरा। अब मइय्याँ एरा अतख़ा दरी, अब अतख़न एकासे तेसनर अदिन हूँ एरोत, एरा अतख़न तेसर दिकी मइय्याँ एरके होले एकासे डट्ठी उइया गड्डा कमनर चिनर। एरा जो खंडका नाड़न आद जो और ओन्टा संगे चिआ लगदस। अब वापस सके दव ती अदिन एन्दरा कमओस अदिन एरा। इदिन हूँ एन्दरा एन्दरा ननर एरा सिंदरी गुट्ठी टिपओर अक्कुन तिहिल सजालनर ओर एन्दरा। एरा अक्कुन तिहिल सजालनर, तिहिल सजओर के एन्ने नींदोर चिओर की एरा अदिन बैलन हूँ धरआ के मइय्याँ ती अतख़न धरआ के उठोर मला तो खतरा हूँ मल खतरो किया। जे चुक्का रई कड़सा चुक्का आद हूँ टांगरओ कालो। तुड़का हूँ मल उठो। एरके होले एरा खतरो कालो। मगे, काहे कि अन्ने और हूँ मुन्ध नू ईरका रई, औंगे बआ लगदन। तो किर्ता किर्ता की तिख़िल सजा लगनर गोट्टे ती इदिन नींदओर की कसओर चिओर ताकि उरखा मल उरखो लेबद्राम मल लेबद्रो। तो एन्ने किसिम गही इदिन नेग ननर होले अक्कुन एरा होले। इज्जु एरा होले कमआ लगदस इसन तेस्सा लगदस एन्दरा तीना तरा। आ जे खंडकर रहचर अनाड़ा ती हूँ तेस्सा लगदस, ईस हूँ इज्जुत कमओस, ताकि आ खड़सा नू अदिन गोथओर अइय्या। से एरदर मला हन्नी गुट्ठी गोथचका। मरचाय गोथचका। आ मरचायन अइय्या गोथओर होले अदी गही दिम कमआ लगदस अजगुत तीना तरा। अदिन एकासे कमआ लगदस अदिन एरा होले। कित्ता देखी, एन तेस्सा लगदस होले आस। इज्जुत ख़ेस, सॉरी, तिहिल साजके रअदस। एरा होले नैगा से एकासे मल खतरो, मल खतरना नेकअन बअर की आस, हने कड़रिका सन चिच्चका रई ओन्टा, कड़रिका ती अदिन कसआ लगदस, तिखलन सजा सजा दिकी। मल खतरो एरा को एकासे उइनर होले। तो ईरकर एकासे टांगसकर से ओन्टा हेकतरी मुदा अद मल खतरा बहने अतख़न, ख़ेस गही अतख़न धरअर की टांगसकर से मुदा मल खतरा होले अद। तने कसना मनी अज्जो एरा होले अक्कुन, जे बोड़े ओथरका रहचा पुना आड़ी नू अदिन अक्कुन मिसाबआ लगदस होले, जो अक्कुन जे अतख़ा सजना अबोन भी, अतख़ा इज्जो सजनुम रअनर अक्कुन गूटी इबड़र भी। एकासे सजना मनी अतख़न एप नू, कड़का एप नू। तो ई ओरेन बाचका रहचकन का एप गही नामे मल तेंगोन मुदा तेंगदन, सबय घासे हेके, नहीं मला। सबय घासे नू सजआ लगनर होले अदिन एप कड़ियालनर फिर अइय्या अतख़न सजआ लगनर। रई जुकुन मड़ियन, मतलब, एरा इसन होले एकासे चिअनर होले आ बोड़े अम्मा नुम इसन मइय्याँ चिअनर। इसन चिआ लगनर अइय्या। तब इदी ख़ोख़ा फिर तेसना ओरे ननोस अदिन, टट्ठू अइय्या गे कमना अड्डा कम, मतलब, टट्ठू अइय्या गे तेसोस। तो अदी ही बोड़े ही रासिन चिआ लगनर होले इसन। एरा होले चैंदआ लगनर, दव ती चैंदओर होले फिर अद दव ती तेसरओ। दव ती तेसरओ बअर की शायद एंगा लगी चिआ लगनर मुदा, अक्कु बेंजा रई औंगे इदिन एन इवंदा बग्गे आवाज रई कि एन मल मेना लगदन मुदा इदी ओन्टा जुदम और ओन्टा वीडियो कमओन और ई नैगस ती मेन कमओन देखी एन मेनोन कि एन्देरगे इदिन इय्या चिअनर, काहे कि इबड़न हूँ नमा अख़ना चाड़ रई। निम्है तरा तेंगके कि कमेंट नना कि नना अड्डा ती एरदर तो नीम तेंगके कि एन्ने नन्नर की मला निम्है तरा। अब एरा होले इदिन गथना ओरे ननोस एकासे गथोस अदिन एरना रई। तेसना ओरे ननोस होले। एरा एकासे नना लगदस। तेने नन्ते नन्ते तेसनर दिकी कमनर होले। तेन एंगन धपी ननके का एन डंडिन बग्गे ती मल एदआ लगदन चाहे मल मेन्ता लगदन ती एन्देरगे एन का कड़सा तेसनन मूली रूपे ती एन एदआ लगदन। का एकासे कड़सा तिसरी एम्है दका अदिन डंडी तो पाड़ता की तेंगतारआ ओंगतारई कि एका बेरे एका नेग नू एन्देर डंडी पाड़नर। मुदा इदिन एन लगातार एदआ बेद्दा लगदन ताकि अख़ओर का एकासे कड़सा तेसना मनी। है मला। डंडी तो रिकॉर्ड मन्नुम रओ, एकअम बकी हूँ अदिन पाड़ता ही रिकॉर्ड नन्तारा ओंगतारई। और ई वीडियो एन्ने एन्देर गे एथरा लगी, माखा बीरी नेग मना लगी, औंगे दव ती मल पता चलरआ लगी होले। और दव ती तो खैर एथराम लगी, एकासे एकासे तेस्सा लगनर, एकअम बारी लाइट गुट्ठी, ऊखा गुट्ठी मनी काली होले, शायद मल एथरी होते। मुदा एथरा तो लगी। तो एरा होले, एकासे तेस्सा लगदस अदिन। किर्ता किर्ता दिके एन्नेम तेस्सस दिके अदिन एन्ने कमो चिस कसन टट्ठी उइना अड्डा मनो कालो। खैर ईरका रअदर एकासे टट्ठी उइरी। एरा किर्ता किर्ता दिके अदिन एकासे तेस्सनर होले। किर्ता लगदस कड़सन, तेस्सा लगदस होले। ईरका ती एरा गे ख़क्खरआ लगिया का एकदा धरचका अबोद, जैसे तनिक जुक्की मना हेलरी अदिन और पुना नाड़ा, पुना अतख़न धरआ दिके और बढ़वानुम कानर, एकदा अतख़ा, एकई अतख़ा जुक्की मना हेलरी अदिन तनिक तनिक धरते कानर और अदिन बढ़वाते कानर। मुदा एकासे धरनर अदिन एरा होले, एकासे खोसनर एरा होले। तो अन्ने नन्ते बढ़रनुम कानर ताकि आद तनी तनी मेसरते कालोर, अदिन परदाते कालोर, तो अदिन तेसते कालोर। एकई अतख़ा जुक्की मना हेलरी अदिन एरा होले, दू चार गो, चार पाँच गो अतख़न और मेसनर दिगला और आगे बढ़वानुम कानर। जो तीना तरा हूँ एरा ख़क्खरआ लगी आस मरचा खोसआ गे, एकासे आस हूँ तेस्सा लगदस होले। तो एंड़ झनर तेस्सा उक्का रअनर अदिन एरा गे ख़क्खरआ लगी, या तिनी एरा की अख़आ ओंगदर, ओन्टस मरचा खोसआ गे तेस्सा लगदस, ओन्टा नू कड़सन तेस्सा लगदस, कि असन टट्ठी उइरआ ओंगो। एरा होले तिया तरतस की पिसका मुंजरा केरा, आस तंग्है नलख नंजी किस तीना तरतस, तखन मरचिया ओथरा लगदस, एरा मरचियन खोसआ लगदस होले। किया ते डंडिन हटवार दिकी फिर अइय्या मरचिया खोसना मनी। डंडिन किचियस हटवाचस दिकी फिर अइय्या कुन मरचियन सचिचस जे तान कमआलिस अदिन एरा होले। एकासे उइना मनी होले मरचियन। अन्नेम अक्कुन आस तंगआ कमचका मुन्द गोटंग नू, यानी कि तीन गो नू अन्नेम ननोस होले मरचेन, सजओस दिकी फिर उइयोस, फिर कड़सा इज्जु तेसो चिओस नैगस डेब्बा तकी, डेब्बा तरा तेस्सा लगदस। आस होले फिर इदिन आ कड़सा नुम खोसओर ओन कूटी। तो एरा होले तीना तरतस तंगआ नलख नंजस और मरचा खोसआ लगदस और ईस गही अक्कुन नलख, ई नलख दे मुंजरो कालो, फिर नन्ना नलख ननोस आस, नन्ना नेग ननोस। एरा अक्कुन ईस खेता ओज्जा काला लगदस होले। खेता ओज्जा नलख ननोस, अदिन ती मुन्द चेक नना लगदस खेता टोका गुट्ठी मल्ला कि एन्दरा, अदिन खेतन एरना मनी, अख़ना मनी, टोका हूँ मल रअना चाहिए और ये एन्दरा अम एरनर होले। तो इबड़ा गुट्ठिन हुरमी ख़ोख़न और वीडियो कमतारो दरी एरतारो। एरा अदिन एकासे ननर ओज्जनर होले। खेता एकासे ओज्जतारी। एकासे अदिन मोड़नर बाचिया। फिर और हूँ एरा लगदस। आया एन्दरा जुदिक मंजा इदिन हटबाची चसा अख़ा एतन मना उंगे या एन्दरिम रहचा होते। तिही और एरा लगदस तिदिन एदत ले एरा एकासे मोड़ना मनी। एन्ने मोड़ार दिकी खेता ओज्जतारई। और अदिन अतख़न दव ती एरतारई हूँ अइय्या एन्दरा मल रअना चाहिए। एकासे मन्ना चाही, अन्ने किसिम मनो तबे मा अदिन फिर ख़ेता कमओर दिरी नलख ननोर होले। तो एरा बिजगो हूँ मुंजरने मुंजरने आबो दिम रई, एरा अक्कुन अदिन बछरकाबन एका जुग खोसनर। अब तनिक ना बछरओ अदिन ते एका जुग खोसना मनो तब दिना मजबूत मनो। अंगे अदिन अक्कुन एरा टेम्पा ती तनिक, टेम्पा मल्ली अद कड्रका हिके, कड्रका ती अदिन उम्पा लगदस फिर असन में इदी बछरकाबन खोसओस होले। एरा होले खोसना एकासे मनी बछरका ती, होले अद मल खुलरओ, खोसतारओ कालो होले। तो एरा होले, कड्रका ती टोका नना लगदस, असन इदिन अदी की फिर खोसओस, सजओस। एरा होले इदिन। तो इदिन दव ती एरा एकासे नना लगदस। एरा होले मझी नू टट्ठी उइना लेखे अब अड्डा मंजा केरा। अक्कु अब मुन्धारे एन्देर ननर अदिन एरा। फिर मुन्धारे होले इसिन फिर पीसा लगदस होले, बोड़ेन। पीसा देखी फिर अइय्या एन्देर नन्दस होले अदिन एरना मनो होले। तो एरदत एन्देर ननर इदिन फिर अक्कु एकसन चीनर। तो अच्छा, इसन एरा तीखिल गुंडा, तीखिल गुंडा रई अदिन, हाँ, अदिन मिलबआ लगनर होले, मेसआ लगनर होले, तीखिल गुंडा ती, है मला, अइय्या फिर अदिन अक्कु फिर एकसन तीखिल गुंडन फिर उइनर होले कड़सा गे मइय्याँ, टट्ठी उइना अड्डा नू। तो एरदत होले, मुन्धारे एन्देर ननर, एरा तो कड्रका ती की अदिन मिलबआ लगदस होले दव ती। एक ती दव मल मंजा औंगे कड्रका ती मिलबआ लगदस। एरा होले एकासे नन्दस होले। एरा अक्कु मिलरा केरा अक्कु फिर एक ती और दव ती मिलबआ लगदस। मेसआ लगदस फिर अक्कुन एरा अदिन एकसन उइयोस तो अदिन अक्कुन जे गतचस होले कड़सन अदिगे मइय्याँ उइया लगदस। तो एरा होले एकासे उइरआ लगी कड़सा गही। एकासे मनी, एकासे तीसरे एरा फिर अदिगे मइय्याँ अक्कुन उइयचस टट्ठी। ई टट्ठी नू चार गो सेड़ताबो टट्ठी हिके। चार गो सेड़ताबो टट्ठी हिके तो अक्कुन इय्या सेड़ता हूँ अक्कु कमना मनो। सेड़ता हूँ कमओर। बराबर ती उइयचस दव ती, दव ती मड़वा लगदस होले। नैगस आ एरा होले मंजा केरा अक्कुन दव ती मड़चा केरा। अब अक्कु अच्छा, अक्कु जो तीना तरा सेड़ता हूँ कड़िया लगदस एरा। सेड़ता कड़िया लगदस। एरा सेड़ता एकासे कड़नर होले। एन्ने कड़ितारई सेड़ता। पूरा चिआदस ले जुगे। अच्छा, ईस गे दव मल लग्गी, अब तान हूँ नना लगदस अइय्यम। दव एन्दरा मल लग्गो, मने कत्था रई का, तनिक दिन और दव ती आस नना लगदस। अक्कु मंजा केरा, अक्कु एरा होले। एन्ने चीतारा होले, कि दू गो सेड़ता नू मंजा केरा होले। चार गो। तो दू गो साइड ता कटतारा, इया तिम चारों तरा ओथ्रिचर। अब इया अक्कुन मासी सजा लगदस। एरा होले मासी सजरा लगी। मासी सजका ख़ोख़ा एन्दरा सजओर। एरदत होले, एरते कालोत होले अख़तारओत, अख़तारओ कि एन्दरा सजनर, चाहे एकासे एन्दरा नन्नर। बराबर ननालदस होले मासिन, ये कोंड़ा तरा। इसुंग चितारा लगी होले। अक्कुन इया इसुंग चिओर, तबे मला सेड़ता चिचकना लगरो एकासे बिगर इसुंग गही। होले इसुंग चिआलनर, इसुंग सजा लगनर। इदी तिम तो लगरना रई। तीखिल गुंडा तिन अक्कुन मझी ती खंडोर होले। सेड़ता हिचकर ये अन्नेम सीधा सीधा इदिन अक्कुन तीखिल गुंडन चिआ लगनर होले। नैगस चिआ लगदस। तीखिल ही गुंडन डीड़ कमआ लगदस। ओन्टा डीड़ बंचा केरा पूरा। और अक्कुन ओन्टा नन्ना डीड़ कमना मनो। एरा होले और ओन्टा नन्ना डीड़ कमआ लगदस। सेड़ता गही सीधा सीधा नू इदिन चिअर दिके अक्कुन जोड़आ चिआ लगदस। एरा अक्कुन मरचा ही जे कमआ लियस तीना तरा ओन्टा, नन्ता मूल गोटंग कमचकास इदिन अक्कुन एरा। नैगस अक्कुन एवंदा ती दव मनो बअर की एस्सस, फिर एरा इदिन एकासे खुसना मना लगी है। तो जे तेसका रई, अइय्यम सजआ लगनर होले इदिन, सजओस और खोसओस मूंद गोटंग मिरचाई गही। एरा अक्कुन होले पंडरू मेर इदिन अक्कुन जुदा नना लगदस, हियाँ गे शायद कमओस इदिन मेर ती, ताकि छितरार के लिए तनिक तो दव मल लग्गो। छितरार का भी कत्था मल्ला, इदिन चीना मनी, नेग नू ये पंडरू मेर गही हूँ महबा रई दिकिम। तो इदिन हूँ अइय्या लपटोर होले भौरी भौरी कड़सा नू। एरा होले नैगस इदिन अक्कुन कमआ लगदस, फिर इय्या लपटोस। एरा होले देख लपटआ लगदस। देख। तो एन्ने लेखा नेग मनी तो इय्या चीना मनी। एरा होले अक्कुन इदिन लपटोस पंडरू मेरन। एरा होले कडरकन अइय्यो इचरा सिंदरी गुट्ठी। मुन्द गोटंग अतखन सिंदरी ओथरकर रअनर, फिर अइय्या घिउ मिलाबआ लगनर होले। घिउ मेसआ लगनर, घिउ चिआ लगनर, फिर इदिन टिकोर। मुन्द गोटंग अतखन उइकर रई तो बछरका घिउ नइयम। मतलब जेताम ओथरका आलो रहचा, अबड़ा हुरमी आलोन फिर सजनुम कालोर आग डौड़ा नू। डौड़ा नू उरखी रहचा, डौड़ा नू सजनुम कालोर बछरका बो आलोन। इदिन हूँ बिजगु मल चिओर। एरा होले इसन अक्कुन मेसआ लगदस सिंदरी। अक्कुन टिकोस होले कड़सा नू। अद्दे ओन्टा चिच्चस होले अजगु, ओन्टा चिलगचस अजगु, मुक्कर गे चिलगचस। मना ओंगी इदी, इदिन एन्देर गे चिच्चस अदिन अख़ोत ख़ोख़ा नू, मुदा ओन्टा मुक्कर गे चिच्चस, ओन्टा एरा इजगु चिआ लगदस होले, ढोल गुट्ठी असुर गे, इबड़न हूँ टिकोर होते तम्है नू। और ओन्टन उइकर अदस होले, एरा इबड़ा तम्है ढोल गुट्ठिन टिकोर। और एरा बछरका आलोन फिर इसुंग अबन हूँ मल चिच्चस नेका हूँ, बछरका इसुंगन एकई सजादस अदिन डौड़ा नू सजादस। एरा उइयस। इसुंग चिआ लगदस। इसुंग अइय्या चैंदा लगदस, ई जे खेता जे ओज्जा लियस, अइय्या एन्दरा इसुंग उइय्या गे सद कमआ लियस, तेरा इसुंगन अइय्या चिच्चस होले सेड़ता उरखी रहचा अइय्या, अक्कु सिंदरी टिका लगदस होले नैगा सन्नी नू, एरा होले, आ चुक्का नू, कड़सा नू अक्कुन सिंदरी टिका लगदस। अच्छा, औंगे मुन्द गोटंग औंगे अतख़ा नू ओथरका रहचकी रहचा। जे गुंडा रहचा एरा बछरका गुंडन इबड़र गे खोसआ गे चिलचस। अदिन मड़वा नू, मड़वा मझी जे खुटा रआ काले, अइय्या अदिन खोसनर होले, अबड़र गे चिलचस अदिन खोसआ गे, अबड़र अइय्या खोसोर होले गुंडा गुट्ठिन। तो बछरका गुंडन चिलचर मड़वा नू खोसआ गे। और एरदत होले एन्दरा एन्दरा इज्जु नेग मना लगी। रे इज्जु डौड़ा ही चरी, डौड़ा ही हुरमी तरा। डौड़ा ही हुरमी तरा इदिन टिका लगदस होले सिंदरी नैगस, इजगे एरा होले हेआ लगनर होले जे बछरका तिख़िल गुंडा रहचा, अदिन मल मंखना एड़पा उल्ला, अदिन मड़वा नू, एरा होले हुरमी तरा डौड़न हूँ टिक चिच्चस, अक्कु एरा होले, फिर आ बोड़े अम्मन, फिर इसन एरा होले नेग नना लगदस, आ बोड़े इसन तपवन चिआ लगदस, बआ चिआ। तो एरदत होले मुन्द खेमा तपन चिच्चस होले इज्जु। बोड़े ही एरा डौड़ा नू हूँ चिआ लगदस। अजगो हूँ कोटी नू हूँ ओन कोटी चिआ लगदस होले। डौड़ा गे हुरमी कोटी तरा चिआ लगदस। एरा पंचर उक्कर रअनर, एरा पंचर गे हूँ चिआ लगदस। इजगे एरा पंचर गे हूँ चिच्चस, इसन उक्कर अख़नर कड़सा कमना अड्डा गुसन अबड़र हूँ, त अबड़र हूँ इसन तपवन गुट्ठी चिअनर होले पंच बगर अख़नर अबड़र तो नैगस चिच्चस होले तखा डेब्बा तरा उक्कस गे। अब एरा इसन होले कड़सन दगआ लगनर होले। कड़सन नू टट्ठिन दगआ लगनर ताकि नंग फिर कड़सन नलना ओरे मनो। एरा होले कड़सा नलतआ गे बरचर होले। ओन्टन हिके कड़सा नलतआ गे बरचका रअनर इसन इबड़र ने ने रअनर, तो ओन्टन ई जोंख़स तरा ई बेंजा मड़वा रई होले, तो जोंख़स ओन्टा तंगनासगो हिके ओरे नू इदो बरआ लगी। इदिन तंगनासगो हिके होले। एरा इद होले एकासे नेग ननर फिर एरा। आद हूँ इसन जेताम पंच बगर उक्कर रअनर, चाहे नैगस उक्कर रअदस फिर और हूँ रअनर। अबड़ारिन परिछा लगी बआ। फिर अबड़ारिन फिर गोड़ लगी हूँ नन्ना लगी होले। होरमारिन ओन ओरे ती एका जेका जुक्कर रअनर ओन ओरे ती नन्ना लगी। इदिन बरचा होले इसन एरा, बार बबस गही ईद अज्जी लग्गो, तो अज्जी द बरचकी रई ओन्टा होले इसन एरा कड़सा नलतआ गे। तो इदिन हिके होले बार बबस गही तंगड़ी हिके, कोहाँ दई हिके, तो ईद हूँ बरचकी रई होले, तो ईद हूँ आ नेगन नना लगी। तीरकत होले मुन्द गोटंग मंजर होले कु। इदिन हूँ अज्जी दिम लग्गो, तंग अज्जी दिम बरचकी रई। तो ईद हूँ अज्जी दिम लग्गो आ बार बबुस गही। और ओन्टा इदिन तंगड़ी फिर ओन्टा बरचा होले। फिर पंचे गोटन इज्जु कड़सा नलतुर सपड़ारनर होले, कड़सा नला गे सपड़ारनर होले। पंचे गोटंग मंजर केरर इबड़र अक्कु, इबड़र दिम कड़सा नलोर। अब एरोत का ने ने एन्दरन धरनर होले। तेंगा लगनर के एकासे नन्नर बा। जोक जोक बल्लुर अबड़ारिन तेंगनर भी, एरा तंगना असगो अक्कुन कड़सन आद कुम्मो। तो अक्कुन कड़सन एकलो उठाबओ, डौड़न मल धरओ, आद कड़सन धरओ। एरा अक्कुन आद इबड़ारिन भी एदआ लगी अन्ने होले। फिर ईद कड़सन कुम्मो अक्कु। एरा ओन्टा तंग अज्जी ता अक्कुन डौड़न धरचा होले जुदम। ईद कुम्मो डौड़न। अच्छा, और मुन्द झना रअनर अबड़र संगे रओर, नहीं मला। तो एरा तले फिर अक्कु कड़सन आलोर इबड़र होले। एकासे एकासे ओरे मनी होले एरा। एरा होले ओलन एकासे नलालियर, एकासे नलालियर होले अक्कुन एकासे नला लगनर। तो एम्है तरा एन्ने कड़सा नलना मनी होले, एम्है पहटा तरा। तो इदे के होले लातेहार जिला गही पहटा तरा ता कड़सा नलना, एरा होले एकासे नला लगनर कड़सा। तो अक्कुन जेताम वीडियो ईरका ती जेताम रहचा ईद लातेहार जिला ही पहटा, लातेहार जिला तरता रहचा, लातेहार पहटा तरता रहचा, लातेहार पहटा ता हूँ चंदवा प्रखंड गही पद्दा ही नामे बारी छाता सेमर। तो इदी ख़ोख़ा और हूँ पाड़नर बेचनर। तो ईरकत होले नाम एकासे कड़सा इदिन नलियर पाड़ियर बेचर, अक्कुन पच्चोर हूँ नलोर पाड़ोर बेचोर। तो एरा होले मड़वा ही कुटी मनर देखी, फिर इज्जो होले कड़सा नला लगनर ढेर बग्गे होले। अयंग बगर बआ, नहीं मला, नासगो बगर बआ, दई बगर बआ, होरमर दिम कड़सा इजगो ओन कुटी बरअर देखी फिर नला लगनर होले। तो अक्कुन गूटी नाम ईरकत का ई वीडियो नू कि कड़सा एकासे टेसनर अदिन एरा लगत होले एकासे ओरे नन्नर, जैसे ईरकत की ख़ेस बेसना ओरे नंजर, फिर एप कड़ना ओरे नंजर, ये एप नू एकासे एन्दरा नलियर, फिर अक्कु इसन एरा होले एकासे कड़सा तिसियर अदिन ईरकत, एन्दरा एन्दरा नेग मंजा अदिन ईरकत, फिर ख़ोख़ा नू एकासे नलनर पाड़नर बेचनर अदिन एरा लगदत, जैसे कड़सन ने ने धरनर अदिन ईरकत होले। तो इन्दम रहचा ई वीडियो नू। दगे अन्ती होरमारिन होले जय धर्मे।